जय जोहार छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन चैनल सीजी व्लॉग्स में। और मैं जागृति बहुत बहुत आप मन के अभिनंदन करत हूँ और स्वागत करत हूँ। तो संगवारी हो, आज के वीडियो के टॉपिक तो आप मन देख ही चुके हो थंबनेल में। और सबसे पहले मैं वीडियो ला स्टार्ट करे से पहले आप मन ला निवेदन करत हूँ कि जेन जेन मोर चैनल में नवा हो, अगर आप मन ला मोर वीडियो पसंद आत होही तो प्लीज संगवारी हो, मोर चैनल ला जरूर सब्सक्राइब कर दो, काबर कि देखत तो जरूर हो लेकिन सब्सक्राइब नहीं होते। तो मैं आप मन से निवेदन करत हूँ कि मोर चैनल ला जरूर सब्सक्राइब कर दो। तो चलिए वीडियो ला आज के शुरू करथन। तो चलो बेटा, धन्यवाद बोलो, thank you बोलो सबको, अच्छे से ऐसे thank you. तो रुद्र बेटा मोर thank you बोलत हे। संगवारी हो, आप मन ला बहुत बहुत धन्यवाद, जे मन मोर बच्चा ला आशीर्वाद दे हो, बर्थडे विश करे हो, ओकर मन के तहे दिल से मैं आप मन ला धन्यवाद देत हूँ। बहुत अच्छा लगिस कि मोर परिवार इतना बड़े है कि मतलब मोर पूरा मैसेज के बॉक्स ही भर गए है रुद्र के आशीर्वाद से। तो एक कमेंट रहिस हे और बनाना भी बनथे कि मोर बेटा ला का का गिफ्ट मिलिस, आपो मन देख लो करके। तो मैं ये वीडियो ला शूट करत हूँ। तो चलो संगवारी हो, आप मन ला लाइन से मैं दिखाहूँ कि रुद्र ला का का गिफ्ट मिले हे। तो जैसे कि कुछ कुछ चीज आप मन खुले देखत हो, तेला रुद्र पहले से ही खोल चुके हो दिन रात के, और तीन चार खिलौना ला तोड़ चुके हे, तो वो आप मन ला नहीं दिखा पाहूँ। तो ये गिफ्ट मिले हे, हार्ट डले तो मैं नाम नहीं बता पाता हूँ और नाम लेना सही भी नहीं है। सब एकर चाचा, पापा, बड़े पापा, बुआ, मौसी सब दे, जितना भी रिश्तेदार आए, दादा दादी मन। तो ये देखो, ये एला बैट बॉल के सेट मिले, अभी एला खोल के दिखाए के तो जरूरत नहीं है। और ये जेन स्कूटर है, रुद्र, हाथ हटाओ बेटा। ये जेन स्कूटर है, तेन ला एकर बड़ी मम्मी दे हे, मंगला में जेन मोर दीदी रहिथे तेन ह। और ओकर बाद अभी अब देखत जाथन, ये देखो, ये रुद्र ला मिले हे गणेश भगवान। जब एला पूछबे कौन है, तो ये अंकुश चाचा है बोलथे अपन। कौन है बेटा? चाचा नहीं बेटा, ये गणेश भगवान है। और अब देखथन हमन स्टेप बाय स्टेप। अच्छा, सबसे पहली मैं रुद्र ला कपड़ा दिखा देता हूँ जेन मिले हे। तो ये रुद्र ला एक कपड़ा मिले हे, गर्मी के लिए बहुत अच्छा है कपड़ा हा। और बहुत बहुत धन्यवाद जेन भी दे हू एला। और दूसरा कपड़ा है जेन एकर नानी नाना मन ला हे, ये देखो, ये रुद्र के नानी नाना मन ला हे कपड़ा ला। तो संगवारी हो, वीडियो ला अंत तक जरूर बने रहिहू, काबर कि बहुत खास खास चीज बीच बीच में आप मन ला मैं बतात रहिहूँ। तो चलो शुरू करथन ना। चलो रुद्र खोलो, इसको खोलो। मोर बेटा रोज पूछे मेरा सरप्राइज गिफ्ट कहाँ है, कब खोलबो करके, तो मैं रोक के रखे रहे हूँ। ऐसे खोलो यहाँ से, लाओ मम्मा खोलती है। ये खोल दें। देखो तो क्या है। अरे वाह, डॉक्टर सेट। क्या है रुद्र? बाबू का है। तो ये देखो संगवारी हो, ये हरे डॉक्टर सेट, बट मोर बेटा ला बिल्कुल भी इंटरेस्ट नहीं डॉक्टर बने में, ये तो बस तोड़े में इंटरेस्ट रखथे। और ये देखना लगता है, एला रुद्र के चाचा नरेश चाचा दे हे रुद्र के। Thank you चाचा बोलो। हाँ, अरे वाह वाह, चाचा जी क्या क्या लिए हैं, ये देखो संगवारी हो, ये पूरा अल्फाबेट है, गिर गए, सॉरी। ये पूरा रेडियम वाला हरे, रेडियम नहीं, चुंबक वाला। तेमे पूरा अल्फाबेट बने हुए हे, गिरा ते मैं आप मन ला दिखा नहीं सकूं। और ये ड्राइंग सीट हरे, ये, और ये बुक हरे जिनमें कार्टून बनाना है। वाह, ये बहुत जबरदस्त गिफ्ट है, एला मैं संभाल के रखूं। मोर बच्चा के जब मैं एडमिशन, खोलो वो गिफ्ट को, खोलो उस गिफ्ट को। मोर बच्चा के जब एडमिशन होही तब एला मैं जरूर दूहूं बनाए बर। ये देखो, ये चित्र बनाए वाला बच्चा मन के, बहुत ही प्यारा गिफ्ट लगिस मोला। धन्यवाद नरेश बेटा। और एमे और भी है, वाटर कलर भी है, बुक्स भी है, बहुत सारा चीज है। एला मैं यहाँ रख देता हूँ। तो चलो, मोर बेटा जी फिर दूसरा खिलौना खोले बर, तब एला खोलथन। ये हरे रघुनाथ भैया, जेन मोर पति देव के दोस्त हरे, जेन मोला म्यू थाई सिखाए रहिस हे और ओकर सिखाए के बदौलत मैं नेशनल खेले बर भी गे रहे हूँ बॉक्सिंग में। म्यू थाई बॉक्सिंग टाइप के ही खेल हरे, जेमे हाथ, पैर, लात, घूसा सब चलथे। चलो दिखाती हूँ मैं का है। अरे वाह, एक और बैट बॉल का सेट। वाह, वाह बोलो। यस, लगा लो यस। हाँ, thank you बोल दो। तो उ ला मैं भी साइड में कर देता हूँ, ताकि आप मन ला अच्छा से दिखाऊं। तो ये दूसरा बैट बॉल के सेट हरे, अब एला देखथन। तो संगवारी हो, ये देखो एक और बैट बॉल। तो कुल मिला के रुद्र बर ये देखो तीन ठो बैट बॉल हो गए। तो ये दोनों ला अभी मैं छज्जा में टांगने वाला हूँ, अभी नहीं दूँ, थोड़ा बड़े होही, एक एक करके खिलौना मन ला निकालत जाहूँ। अभी तो फिलहाल यही वाला ला खेलत हे। ये हो गए। और ये इसको क्या, स्पेस क्या बोलते हैं भानु? स्पेस क्या वाला बोलते हैं यार? हाँ, ये देखो, ये ला ऐसे करबे और फेंकबे ना, तो ये ऐसे ऐसे टाइप के जलथे। ये वाला हरे, ये स्प्रिंग है, ऐसे करके जलथे, फेंकबे त। ये वाला मिले है। और एकर महिमा दीदी जेन पड़ोस में रहिथे, जेन रुद्र बर टिफिन बॉक्स और बॉटल ले हे, जब ये रुद्र स्कूल जाही तो ये एकर काम आने वाला है। बहुत ही संगवारी हो यूजफुल यूजफुल गिफ्ट मिले है, ऐसे नहीं कि पूरा खेले बर। ये देखो पानी के बॉटल और ऐसे ही दो तीन बंदूक मिले हैं रुद्र ला, जेन हम अपन दादी और मोला घूम घूम के मारत रहिथे। और ये देखो पूरा खोलथे अपन बॉटल ला, दिखा दे भानु, यहाँ पर खड़े होके खेलो। और ये एक और कॉम्बॉक्स मिले है, तो देखो, ओ my God, ये देखो एक बॉटल हो गए, एक कॉम्बॉक्स हो गए और रुद्र बर ये टिफिन बॉक्स हो गए और पुस्तक कॉपी भी हो गए। मतलब टोटल बैग ओकर पापा लेके रख चुके हैं, तो एकर स्कूल जाए के तैयारी हो चुके हैं। तो संगवारी हो, कमेंट करके जरूर बताओ कि रुद्र के कौन कौन सा खिलौना आप मन ला अच्छा लगिस हे। और ये फाइनली देखो ऑरेंज वाला टिफिन बॉक्स, तो मोर बेटा एमे टिफिन लेके जाही। बहुत ही मतलब यूजफुल गिफ्ट मिले हैं। हाँ, अभी खोलेंगे बेटा, चाचा जी खोलेंगे, ठीक है। अब ओकर बाद दिखात हन, ये इसका कैरम भी तो मिला है भानु। ये देखो, ये रुद्र पढ़ही कि नहीं, नहीं पता, लेकिन ओकर स्टडी टेबल मिले है, लेकिन ये मोर काम आही। अभी का है, मोर पेपर होने वाला है, तो मैं लिखूँ मैं अपन पेपर मन ला, और ओकर चाचा के भी पेपर होने वाला है, तो वो भी लिखही। तो ये टेबल मिले है। और ये जो मोर बेटा खोल के बहुत रोज चलाथे, रिमोट वाला कार है। बहुत बहुत धन्यवाद जेन भी दे हो उल्टा, एकर सेल वेल के तो पूरा बेड़ा गर्क कर चुके हैं। वो वाला गिफ्ट दिखाओ बेटा, इसमें क्या है? उनमें कुछ गिफ्ट है। खाने में का है? हेमंत पटेल। कौन है भानु, हेमंत पटेल? भैया है। अरे वाह, रुद्र के व्हाइट वाला नया कार। लो रुद्र, thank you. उधर दिखाओ, और गिफ्ट है ना उधर, उसको दिखाओ, पॉलीथीन को। और ये रुद्र ला दो बंदूक भी मिले हैं, जेमे ढिचकियाँ ढिचकियाँ करथे रुद्र ह। और मैं आप मन ला भी दिखात हूँ, ये में भी कुछ गिफ्ट मिले हैं रुद्र ला। I think ये चॉकलेट के डिब्बा हरे। वाओ, ये देखो कैडबरी, तो ये शायद ओकर चाचा के काम आने वाला है, भानु ला बहुत पसंद है। और ये निकालते हैं, ये देखो, ये मोर पसंद के, तो ये मोर काम आ जाही। मोला ऐसे जनरली मैं डेयरी मिल्क के, चॉकलेट के डेयरी मिल्क ही खाता हूँ, बाकी कोई अदर चॉकलेट नहीं खाऊँ। और देखो कितना यूजफुल गिफ्ट है, जेमे पूरा पेंटिंग के सामान मिले है रुद्र ला। अभी जब वो सीख जाही तब ओला ये करूँ। और एक गिफ्ट बच के, तेला ला के दिखात हूँ आप मन ला। रुक जाओ ना। तो संगवारी हो, ये आखिरी गिफ्ट हरे रुद्र के, ये कैरम हरे बच्चा मन के, और एमे ये तरफ सांप सीढ़ी भी है खेले के। खैर, अभी रुद्र तो उतना बड़े नहीं हुए हैं कि ये सब ला खेल सके। तो मैं, और रह गे बात, ओकर जेन दादा चाचा मन आए रहिस हे, बड़े बुजुर्ग मन, ओकर नानी नाना मन ह, वो मन उपहार स्वरूप रुद्र ला पैसा भी पकड़ाए रहिस हे, तेन ला हमन रखे हन, ओला रुद्र के एडमिशन वगैरह कराबो तो यूज करबो। और मतलब सोचे तो कुछ दूसरा रहे हन, और क्षमा चाहूँ संगवारी हो, जेमन नहीं आ पाए रहे हो, वीडियो लेट से डाले हूँ, आप मन ला मैं निमंत्रण दे रहे हूँ। कुछ झन आना भी चाहत रहे हो, लेकिन मोर पास टाइम नहीं रहिस हे करके, बहुत ज्यादा बिजी शेड्यूल रहिस हे, वीडियो ला भी अच्छा से शूट नहीं कर पाए। एकर पापा के पास खुद के ड्रोन हर चीज रहत हुए वो भी कोई वीडियो नहीं बना पाइस, इतना बड़े फंक्शन करा रहे हो। और मैं बहुत बहुत हाथ जोड़ के धन्यवाद देत हूँ, जितना झन भी मोर बेटा बर इतना सारा उपहार लाए हरो। और रुद्र बर कुछ दिन से हमन खिलौना ले भी नहीं रहे, भाई के एकर जन्मदिन में तो मिलने ही वाला है करके। बेटा, कैमरे के सामने से हट जाओ, देखो चाचा बना रहे हैं ना। तो संगवारी हो, आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस और रुद्र के ये सब गिफ्ट मन कैसे लगिस, आप मन मोला कमेंट करके जरूर बताहू। और मैं फिर से आप मन ला धन्यवाद देत हूँ मोर बेटा ला जन्मदिन के शुभकामनाएं दे बर अपन पूरा परिवार के तरफ से। तो ठीक है संगवारी हो, मिलहूँ आप मन से नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय भारत माता, जय छत्तीसगढ़।